चंदा के आरती, तैं मोर दिया, मैं तोर बाती। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखो, सुबह सुबह उठे हूँ तो देखता हूँ भैया, हमर छत्तीसगढ़ के कॉमेडियन नीतीश भाई और सुनीता यादव है ना, दोनों झन मंदिर में शादी कर डाले हे। तो बहुत खुशी की बात हरे। देखो, दोनों झन के जोड़ी ला ना हमन बहुत पहले से देखत आवत हवन और दोनों झन ह अपन वीडियो के माध्यम से मस्त हंसाथे, गुदगुदाथे। अब दोनों झन ह रियल लाइफ में लाइफ पार्टनर बन गे। नीतीश भाई ला मैं ह शादी के गाड़ा गाड़ा बधाई देना चाहत हूँ और ओकर शादी के लाइफ ह हमेशा इसने हंसी खुशी के साथ चलते रहे। वैसे नीतीश भाई और सुनीता यादव ह ना एक दूसरे के साथ कैसे मिलिस और ये दोनों झन के बीच प्यार कैसे होइस, एकर बारे में ना नीतीश भाई ह एक इंटरव्यू में खुदे बताए हवे, देख लेव। हेवय कि इंस्टाग्राम जब चालू हो रहिस ना शुरू शुरू, तो वही समय लाइन मारत रहे, तो वही प्रपोज करत पट गिस गा, तो गलती से इत्तेफाक से हो गई, नहीं तो अतका सुंदर टूरी मोर कहाँ पटी गई। पहली मुलाकात कहाँ हो रहिस भाई आप मन के? पहली मुलाकात हमर